महाराज दशरथ अउ कौशल्या एक दूसरा ला प्राप्त करिन, मनु अउ शतरूपा मिल गे। बोलो दुर्गा मैया की जय हो। दशरथ कौशल्या जब मिले, रावण को पता जी चलते। माथे पे चंदा, जटा में गंगा। माथे पे चंदा, जटा में गंगा। माथे पे चंदा, जटा में गंगा, शिव का रूप निराला। पिया हलाहल विष का देखो प्याला। पिया हलाहल विष का देखो प्याला। जय हो। पिया हलाहल विष का देखो प्याला। पिया हलाहल विष का देखो प्याला। माथे पे चंदा, जटा में गंगा, शिव का रूप निराला। माथे पे चंदा, जटा पे गंगा, शिव का रूप निराला। पिया हलाहल विष का देखो प्याला। पिया हलाहल विष का देखो प्याला। जय हो। पिया हलाहल विष का देखो प्याला। पिया हलाहल विष का देखो प्याला। बोलो राजा रामचंद्र की। जय हो। महाराज दशरथ कौशल्या के मिलन हो गे, बात रावण ला पता चल गे। रावण कथे काय, सब किए कराए में पानी फिर गे। रावण सोचे रहिस कौशल्या अउ दशरथ के शादी नइ होही, तहान मोर काल जनम नइ ले। अब दशरथ अउ कौशल्या मिल गे, दुनों दुनों अयोध्या आइन, त अयोध्या में परघा के लेगिन कोन ला? दशरथ अउ कौशल्या ला। त आरती उतारे बर कोन निकलिस? थाल सजाए सुमित्रा चौखट पर खड़ी होती। सुमित्रा मैया जे आगे हे पहिली के, आरती के थारी सजा के अपन पति देवता के आरती उतारे बर निकली, एक लोटा पानी अउ आरती। त वो, अउ ये दे, एला नी भुलाना। ये मर्यादा। अब अइसे आरती उतारे बर पहिली पानी उइंचिस अउ आरती उतारिस दशरथ के अउ कौशल्या के, त कौशल्या देखे सुमित्रा ला, अई, ये त हमर फूल बाबा के बेटी हे दाई। त ओला तीर में आके इशारा करे, ते कइसे आरती उतारथस या? हमर घर ते कइसे? त सुमित्रा रोय, भीतरी दहान चल त बताहूं का, भीतरी दहान चल त बताहूं कि। अउ सही में भीतरी में लेगिस, अउ कौशल्या ल बइठार के पांव पर के रोइस सुमित्रा। तोर मड़वा नाचे ल आए रहेंव बहिनी मैं, त तिहां कइसे? ते तो मंदिर पूजा करे तेती, ओ दहान ले कहां गंवाए ते कोन जानी। एती का होइस जानथस? कौशल्या कथे का होइस? त सब ल बताइस सुमित्रा ह, बात अइसे अइसे, अइसे अउ अइसे अइसे, अइसे अइसे, अइसे तहन अइसे अइसे। अब काली गोठियाएन तेला अउ काला गोठियाव। मोला नी अपनाव कथे, मोला पति सेवा देत, चरण सेवा देत नहीं, स्वीकार नहीं करत हे, मैं कहाँ जाऊँ? तब माता कौशल्या महाराज दशरथ ल किहिस, एमे एकर कोई दोष नहीं, पिता के आज्ञा पालन करे बर मंडप में बइठ गे, अउ तोर एकर से शादी होय हे महाराज, तोला सुमित्रा ल अधिकार दे ल लगही। बोलो सुमित्रा मैया की जय हो। अब जरा सोचा जाए इही करा, बड़की कोन होतिस? पहिली भांवर किंजरही ते बड़की हे नी। सुमित्रा पहिली आए हे अयोध्या के महल में, बोलो दुर्गा मैया की जय हो। लेकिन कौशल्या ला किहिस, ते बड़की मैं छोटकी। काबर? राजा हा सेहरा बांध के तोर बर गे रिहिस, मोर बर नी गे रिहिस। राजा के मन में ते रहेस, बिहा के होत ले, त ते बड़की, अब मैं तोर छोटकी। सुमित्रा छोटे बन गे, अब कौशल्या बड़ी रानी, अब बड़ा सुंदर पति के सेवा करिन। बोलो दुर्गा मैया की जय हो। निर्मल मन से, हाँ? दुनों बहिनी में कोई राग द्वेष नहीं। हे तो सउत, सउत कथे नहीं। दू झन घरवाली रही त सउत नहीं होगे वो। फेर अब्बड़ मया दुनों बहिनी, अउ दुनों के दुनों सेवा करिन। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरे पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरे पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरे पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरे पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। बोलो बांके बिहारी लाल की। जय हो। पति के सेवा बजाइन, लेकिन फल नहीं मिलिस। बोलो शंकर भगवान की जय हो। बरस बीत गे, 1 साल बीत गे, 2 साल बीत गे, 5 साल बीत गे। अब नवा बहू आहे, अब 4-5 साल ले कहूँ लोग लइका पता नहीं चले, तहान चालू होथे नहीं गोठ। घर गोसान नहीं कहाय, घर के मन नहीं कहाय, अरोस परोस में। गोठियाथे, दुनिया ताना मारथे। ता 5-5 साल होगे दाई, एको ठन लोग ला नहीं। अब दुनों रानी रोय वो। हाँ, नारी पूरा कब होथे? जब माता बनथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। बेटी हा बाई बनथे, बाई के बाद दाई बनथे। त जब दाई बनथे ना, त वो नारी पूर्ण रथे। माता के दर्जा पाए बिना नारी पूरा नहीं होय। बोलो बजरंग बली की जय हो। दुनों रानी रोय, का करम करे में, एको ठन आल औलाद नहीं आथे भगवान। हमन तो पति के निर्मल मन से सेवा करे। जबकि तपस्या करे हे राजा मनु अउ शतरूपा, अउ भगवान वरदान दे हे, जा तुंहर घर बेटा बन के आहूं, लेकिन आत नहीं। काबर? ओती वो रावण 10 मुड़िया। चले पैतरा लंकापति रावण। अरे, दशरथ और कौशल्या का मिलन हो गया। कहे, हाँ। अब दूसरा रद्दा लगे लागे। कोई बात नहीं, दशरथ और कौशल्या का मिलन हुआ तो होने दो। ऐसा काम करूंगा, उसके घर बच्चा नहीं आएगा। बोलो दुर्गा मैया की जय हो। अब देखो, वरदान पाहे, भगवान वरदान दे हे, तोर घर बेटा बन के आहूं। 5 साल होगे शादी ल, नहीं आतिस। रद्दा ल बिगाड़ दिस रावण। बोलो बजरंग बली की जय हो। घोर साधना करिस रावण। काकर? लंका के देवी के। बोलो दुर्गा मैया की जय हो। सब गांव शीतला माता रथे नी, अउ शीतला ह तोर पोगरी हे धुन बस्ती भर के? अई काकर ए वो? बस्ती भर के देवी हे, गांव के अधिष्ठात्री देवी। त उसने लंका में एक सिद्ध देवी रही, निकुंभला माता, निकुंभला माता। अरे तप करे जी रावण, तप करे रावण जी। निकुंभला माता, निकुंभला माता का तप करे है रावण। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। ये दुनिया मा होवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। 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 जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। ये दुनिया मा होवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। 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 बोलो राजा रामचंद्र की। जय हो। सब जगह जीतिस रावण। तीन लोक 14 भुवन में विजय डंका बजई। एके ठन शहर ला डर्राय, अयोध्या ला। तहन सब जगह मैं कहे रावण, देवता मन थर थर कांपे। नानमुन बलवान नी रिहिस रावण। चलत दसानन अउ डोलत अवनी, धरती कांपे रावण के रेंगे। एको झन देवता लमराय तेला रावण बलाय दबकाय। वो देवता नी सके, का करे, आय काय? चल हमर टंकी में पानी भरबे, चल का। नहीं कहे त चंद्रहासिनी तलवार ल तीरे ल धरे। वो देवता डर के मारे लंका आय। बोर के बटन कथे करे का। पानी भरवा हे देवता ल। अतका बलवान रावण, अतका अउ उसने ज्ञानी रिहिस। लेकिन का करबे? हाँ? ओतका ज्ञानी विद्वान होते हुए भी अहंकार के मद में चूर रावण भटक गे। बोलो दुर्गा मैया की जय हो। हाँ? हमला सही में भटकाने वाला घमंड हरे। अहंकार भर कभू मत आय। गोस्वामी तुलसीदास जी ओकरे सेती रामायण में लिखे हे, मोह सकल व्याधिन कर मूला, अउ तेहि ते पुनि उपजै बहु सूला। मोह सकल व्याधिन कर, व्याधिन मतलब बीमारी के जड़। का? अहंकार। जेकर ऊपर अहंकार आगे, वो कोनो ल नी माने, मैं सबसे बड़ा। रावण ओकरे सेती गिरिस, नित वेद के ज्ञाता पंडित हे। वहू कथा बाँचे, लेकिन अहंकार के वशीभूत होके रास्ता भटक गे। बोलो दुर्गा मैया की जय हो। कथा पढ़े ल जाय रावण तक, शुरू ले रावण घटिया नी रिहिस, शुरू ले बढ़िया रिहिस। जब ओकर ऊपर अहंकार समाइस ना, तब ओकर रास्ता बहकिस। बोलो शंकर भगवान की जय हो। घमंड हा सही राह से भटका देथे अउ गलत मार्ग धरा देथे। अभिमानी ता ओकरे सेती कथे, मत कर तू अभिमान रे बंदे, झूठी तेरी शान। मत कर तू अभिमान। अब अभिमान का चीज के करबे भाई? धन के। जे ते धर के नी आय, न धर के नी जा, त धन के घमंड मत कर। रूप के, त ये हमेशा तोर कर नी रहय। आज जवान हस, सुंदर हस, काली डोकरा होबे नी, रूप ढल जाही, एकरो घमंड मत कर। परिवार के, ये आखिरी तक तोर साथ नी दे, त ते का घमंड करबे, हैं? जब ओकर बुलावा आही, तोला सब कुछ ला छोड़ के एक दिन जाना हे। त आएगा जब रे बुलावा हरि का, सब छोड़ एक दिन जाना पड़ेगा। आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा। छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा। छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा। बोलो शंकर भगवान की जय हो। भगवान शंकर ओकरे सेती राग चुपरथे। का चुपरथे? राग। ओकर कर कोई चीज बस के कमी हे का? शंकर भगवान असन मंडल कोई देवता नहीं। इतना वरदान देथे, जे चाहबे ते दे देथे। कुबेर के धन हा शंकर भगवान के राग करा एक कोंटा म हो जाही। बोलो बजरंग बली की जय हो। बखान क्या करूं तेरी राखों की ढेर का, चपटी भभूत में है खजाना कुबेर का। अतका म अमीर हे शंकर जी। हाँ? अब वो राग चुपरथे, वो चाहतिस ते अरन बरन के स्पेशल वाला पाउडर ले सकत हे, परफ्यूम लगा सकत हे, ओकर कर का कमी हे? तब वो राख ला चुपरथे। काबर? दुनिया ल बताए बर। अरे अहंकार मत कर, एक दिन तोर गति होही। ये दे लगात हों ते, तहूँ होबे राख, महूँ होहूँ राख, एक दिन सब दुनिया हो जाही राख। अउ एके जगह जाना हे, तहूँ मरबे तभो उही जगह जाबे, महूँ मरहूँ तभो। मसाने गड्ढा म जाथन नी, तुहरो गांव के ऊंचे जाथे, हमरो गांव के ऊंचे जाथे, इकरो गांव के। दूनो अलग अलग जगह जाथे, एके जगह शमशान। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना, एके ठउर में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना, एके ठउर में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर में जाना हे। जाना जाना हे ना, जम के दुआरी मा, सबला जाना हे। जाना जाना हे ना जमके दुआरी मा, सबला जाना हे ना। जाना जाना हे ना जमके दुआरी मा, सबला जाना हे। जाना जाना हे ना जमके दुआरी मा, सबला जाना हे। बोलो बांके बिहारी लाल की। अंत में सबला एक ही जगह जाना हे, तेकर सेती जियत जियत मारग सही बनाना हे, तब तो सदगति पाना हे। बोलो राजा रामचंद्र की जय हो। मैं सुरुच में कहे हंव, आज बइठे हंव, बानी मीठा बना ले, तहन जिंदगानी संवर जही। बोलो दुर्गा मैया की जय हो। जेकर बानी मीठा हे, ओकर बानी में भगवान के आशीष बसथे। हाँ? का करबे, कई झन हमन झरझरा। अच्छा, एक बात अउ, अपन आपसी च आदमी सन मीठा बोलना हे नहीं। तोर घर अमीर आय, तोर घर गरीब आय, ये अच्छा हिम्मत करथे निमान से। हमन ह मीठा बोली में हमर बदलाव रथे, फरक रथे। अच्छा आदमी आगे न त स्पेशल स्वागत होय। बितरौंडी लेग जथन एकदम सोफा ओफा में। अउ एको कना के एकदम लुझड़ू छापा। पोता दे दे रे, पोता। त तोर सोफा टूट जही। ओ चिरहा कपड़ा वाला बइठही, सोफा टूट जही का? नी टूटे। हैं? त हमर दू भेदवा हे नी स्वागत हे। अरे सबके साथ एक समान पेश आओ ना। त मंगइया तको आथे तेला मीठ बोली बोलना चाहिए। बोलो बजरंग बली की जय हो। मान लो मंगने वाला आइस, दाई भिक्षा मिले। नइ हे तोर घर त हाथ जोड़ ले। नइ हे बबा, काली आबे, चौंर सिरा गे हे, कुटाय ल गे हे। मीठा बोल दे, आशीर्वाद दे के जही, नइ देबे तभो। कई झन झरझरहीन रथे, तुम्हर गांव के मन ल नइ कहंव। धुरकी दे दे बहिनी, धुरकी दे, चार पांच झन हो गे, त ठोमा ठोमा पांच झन ल दे देबे, तोर कोठी सिरा जाही। तुम एक पैसा दोगे, वो 10 लाख देगा। गरीबों की सुनो, वो तुम्हारा सुनेगा। तुम एक पैसा दोगे, वो 10 लाख देगा। अइसे बैंक ब्याज देथे हो, ओ भगवान। बोलो शंकर भगवान की जय हो। एक झन घर लीपत रहय, मंगइया आइस। घर ला लीपत रहय, पहिली गोबर पानी, करिया माटी, अब्बड़ लिपई चले, लिपे नहीं। अई करिया माटी, गोबर पानी वो, पहिली कहाँ का अथरा पथरा जठई, टाइल्स नहीं रही। बिहनिया किनते गली में निकलते सब चांवरा लीपत रहय दाई माई मन। अइसे कई झन अब्बड़ सिसरी पारे। पोतनी धरे रथे तेमा निमान से। एक झन ल पूछेंव, हाथ में त लीपत हस, काबर अइसे करथस वो? त वो बताइस, अइसे करथों ना त पोतनी सोझ जाथे का, अउ नी करत त हुदरा जाथे का। बोलो दुर्गा मैया की जय हो। त वो परछी ल लीपत लीपत मुहाटी डहन ले अंदर आथे, परछी ल लीपत लीपत भीतरी डहन। ओतकी बेर एक झन महात्मा आइस, भिक्षा मिले माता, अउ लीपत लीपत जात हे, तीन खुसर के रेंग दिस, त उद्दे लीपे रहय, चक चक लीपे हे ते में रेंग देबे त चक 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 उकल गे। लिपइया के दिमाग खराब हो। मांगे ला हे सुकनी खड़े रथे। इद्दे लिपे हंव चक चक रेंग। नहीं हे जा किहिस। नहीं हे जा। महात्मा ल नी दिस। भेज दिस। बिहान दिन फेर लिपत हे। ठउका लिपे के बेर उच दाढ़ी वाला फेर आ गे। अब भिक्षा मिले माता, उसने किहिस, अउ लिपे हे ते में फेर रेंग दे। चक, चक, ये भड़क गे, ते कइसे में लिपे हंव, ते लुकाले के बेर आथे, ओतकी बेर आथे। तीन दिन ले उसने अइसो महात्मा उकरे घर, घुसक मारे एक दिन, कहीं नहीं हे का रे किहिस, त उकर पोता रहा। पोता ल धरिस अउ दाढ़ी वाला महाराज ला पोता में फेंक के मार दिस। टप ले धरिस पोता ला महाराज। अउ का किहिस, तोर घर दू दिन ले आएंव दाई, ते नी देस, आज दे हस, मोला पोता दे हस। जा, मैं तोला आशीर्वाद देत हंव, इही दिन ले आत ले तोर अंगना म पोता खेलही किहिस, अउ पोता धरे रिहिस ते दाढ़ी वाला गायब। अब्बड़ रोय लिपइया, मोर अंगना म ते आय मालिक, मैं तोला नी चिन्हेंव परमात्मा। अब तब पछताय का फायदा जब चिड़िया चुग गई खेत। ओकरे सेती कथे, बड़े प्यार से मिलना सबसे दुनिया में इंसान रे, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान। बड़े प्यार से मिलना। भगवान। ना जाने कितने दिन बाबा मिल जाए भगवान रे। बोलो वृंदावन बिहारी लाल की। जय हो। लंकापति रावण माता निकुंभला के आराधना करिस, साधना करिस, अउ हवन चालू कर दिस। घोर साधना, ओ जगह ले टरे के नाम नहीं। तप, तप के मतलब का होथे? अपन आप ला खपाना। हमर मन से नहीं हो सके तप। एक जगह बैठना है, तेकर ले उठना नहीं है, जब तक तोर मनोकामना पूरा नहीं होई। कहाँ कर सकबो? काली उपास परे हे, काली मान लो उपास रहना है, त आदमी आज तैयारी कर डारथे, कर डारथे नहीं। आधा किलो दूध देबे दीदी, काली उपास रहूं। छह परत ले चाह बनाहूं, पीहूं। गुड्डू के पापा का एक दर्जन केरा लानबे, करिया वाला अंगूर। त ते खाए खाए के ला सोरियात हस, काला उपास रबे। बोलो दुर्गा मैया की जय हो। तब, तब, साधा, हाँ? ऐसे हवन करिस रावण, ऐसे तप साधन करिस माता निकुंभला मैया के, निकुंभला मैया साक्षात प्रकट हो गे। बोलो निकुंभला माता की जय हो। हे लंकेश, तेरी मनोकामना क्या है? बोल, क्या चाहिए? तूने मेरे मन को जीत लिया बेटा, बोल क्या चाहिए? कहे माता, तोर दया से मोर लंका में कोई चीज के कमी नहीं है, मैं सोन के लंका के राजा हूँ। रावण कथे, हैं? दुनिया दुनिया में मोर डंका बाजत हे, तभो ले मैं दुखी हों दाई, अब मोर दुख ला दूर कर दे। अरे बोल, तोला का चाहिए? बस एके वरदान दे, दशरथ का कोई पुत्र न हो। रावण वरदान मांगिस, कोन ला? निकुंभला माता ला। दशरथ का कोई पुत्र न हो, ऐसा वरदान मुझे दो, कोई पुत्र न हो। जय हो। तुम ठाकुर हम पुजारी, आजा जी संवरिया। तुम ठाकुर हम पुजारी, आजा जी संवरिया। आजा जी संवरिया, मेरे आजा जी संवरिया। आजा जी संवरिया, मेरे आजा जी संवरिया। तुम ठाकुर हम पुजारी, आजा जी संवरिया। तुम ठाकुर हम पुजारी, आजा जी संवरिया। जय हो। तुम ठाकुर हम पुजारी, आजा जी संवरिया। तुम ठाकुर हम पुजारी, आजा जी संवरिया। बोलो जगदम्बा मैया की। माता निकुंभला रावण ला वरदान दे दिस, जा, मैं तुझे वरदान देती हूँ लंकेश, दशरथ निर्वंशी रहेगा। बोलो दुर्गा मैया की जय हो। उसके अंश से कोई बच्चा जन्म नहीं ले, ये मेरी वरदान। अब भगवान देखेगा, बड़ा गड़बड़ हे। मैं लइका बन के आहूं कि वरदान दे दे हूं। अब माता हा रावण ला वरदान दे दिस, दशरथ के अंश से कोई संतान जन्म नहीं लेगा। भगवान सोचिस, मैं छोटे हूं अउ माता हा बड़े, तेकर सेती तोर जबान सही होना चाहिए माता। हे निकुंभला, तोर जबान ला मैं कटन नी दूं, मैं भले वरदान दे हूं, लेकिन मैं दशरथ के अंश से जन्म नहीं लूं। बोलो दुर्गा मैया की जय हो। काबर? मैं कल भी बताए, परसों बताए, सबसे बड़े कोन हे? माता। तेकर बाद नंबर काकर आथे? पिता। दूसरा नंबर में पिता के नंबर आथे। कभी भी भजन करथन तो का करथन? सीता राम, राधे श्याम करथन नी? त माता के दर्जा पहिली, अउ काबर नी रही गा? 10 महीना ले गर्भ धारण करथे माता, सब दुख ल सहिथे माता। हाँ, एक ठन लोढ़ा ला छोकरा पीला के पेट में बांध दे 10 महीना, न खाए ल सके, न पिए ल सके, न सुते ल सके, अलकरहा लाग। अउ 10 महीना सब ला त्याग कोन करथे? माता। वृंदावन धाम अपार, जपे जा राधे राधे। वृंदावन धाम अपार, जपे जा राधे राधे। वृंदावन धाम अपार, जपे जा राधे राधे। वृंदावन धाम अपार। जपे जा राधे राधे। जपे जा राधे राधे, भजे जा राधे राधे। जपे जा राधे राधे, भजे जा राधे राधे। पूरा सबके ताली नी बाजत हे अउ सबके बानी नी चलत हे। अइसे वाला चलत, कहीं चलत देखता रे। गा, ये मौका रोज रोज नी मिले। ताली बजा, तगा। ए वाला ताली बजाओ, झूम जाओ थोड़ा। आज अंतिम दिवस हे। दोनों हाथ उठा लो, आई उठाओ ना। अब एक दूजे से मिला लो और जमकर ताली बजा लो। नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग जाएगा। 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 अउ नी बजाही ता, अउ जे नी बजाही ता, उनके हाथों में लग जाए ताला। कहाँ वाला? कुरुद वाला, अलीगढ़ वाला। कतका बर? 10 रुपये वाला। सवा मन ताला, जो राम जी की ताली न बजाए। उनके हाथों में लग जाए ताला, अलीगढ़ वाला सवा मन ताला, जो राम जी की ताली न बजाए। उनके हाथों में लग जाए ताला, अलीगढ़ वाला सवा मन ताला, जो राम जी की ताली न बजाए। उनके हाथों में लग जाए ताला, अलीगढ़ वाला सवा मन ताला, जो राम जी की ताली न बजाए। वृंदावन धाम अपार, जपे जा राधे राधे। वृंदावन धाम अपार, जपे जा राधे राधे। जपे जा राधे राधे, भजे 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 जा राधे राधे। राधा अलबेली सरकार, जपे जा राधे राधे। राधा अलबेली सरकार, जपे जा राधे राधे। जय हो। हरि बोल। जो राधा राम न गावे, वो प्रेम पदारथ पावे। जो राधा राधा गावे, वो प्रेम पदारथ पावे। जो राधा राधा गावे, वो प्रेम पदारथ पावे। जो राधा राधा गावे, वो प्रेम पदारथ पावे। वाको हो जाए, वाको हो जाए बेड़ा पार, जपे जा राधे राधे। वाको हो जाए बेड़ा पार, जपे जा राधे। जय हो। वृंदावन धाम अपार, जपे जा राधे राधे। वृंदावन धाम अपार, जपे जा राधे राधे। राधा अलबेली सरकार, जपे जा राधे राधे। अलबेली सरकार, जपे जा राधे राधे। राधा अलबेली सरकार, जपे जा राधे राधे। राधा अलबेली सरकार, जपे जा राधे राधे। प्रेम से बोल बांके बिहारी लाल की जय हो। राधे राधे। श्याम से मिला दे। भगवान की लीला देखो, निकुंभला माता वरदान दे दिस, जा मैं तुझे वरदान देती हूँ, दशरथ का कोई संतान नहीं होगा दशरथ के अंश से। बोलो राजा रामचंद्र की। रावण बेखौफ होगे। अब दशरथ के गुड्डूच नइ आही त कोन मारही मोला? बेखौफ। अउ दशरथ के दू झन रानी सेवा करत करत हक खा गे, लेकिन एको झन लोग लइका। डोकरा मन दशरथ ला पूछे, ओकर बबा नत्ता मन ओ, कहीं पता चलथे गा, कहीं। त तोर कर धन के का कमी हे रे बाबू, अउ नी ले आना। हो सकथे छोकरी मन के नसीब में नी होही। एक ले दू कब होथे? एक ले दू कब होथे? जब छोकरी छोकरा के नी जमे ता, या लोग लइका नी आय ता। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही, त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।